अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। जियो मुझो जन अंगड़ियारो वढियो पुजाणा पिरियन सिबा सजो न थे। भलारे बिट धणी जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ता थिए दुनिया जी कुंड कुड़छ ताईं जंहिंजा माग मुझे पियो उन्हनि मेरी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 7 अक्टूबर 2021 ख़मीस जे ॾींहुं प्रोग्राम कुझु वर्क किताब मां साण करे अवां जी ख़िदमत में हाज़ुर अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जितो जो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अवां जूं मुर्खूं मेरियूं न थियनि। ज़िंदगी जो सफ़र रवां दवा हर हाल में रहणो आहे। के माण्हू अचनि था के वञनि था, पर अमलो इंसान जी आमद सच त इहो आहे जो धरतियुनि जा भाग संवारे वेंदी आहे। सिंध धरती जी तारीख़ ते जॾहिं बि असीं ॾिसूं था ऐं जॾहिं बि असीं हारियुनि जे हक़नि जी ॻाल्हि कयूं था, तॾहिं अमुल माणक कामरेड हैदर बख़्श जतोई जो नालो ज़हन ते तरी अचे थो। अॼु कामरेड हैदर बख़्श जतोई जो जनम ॾींहुं मल्हायो पियो वञे। कामरेड हैदर बख़्श जतोई 7 अक्टूबर 1901 ते ॻोठ बखो देरे तालके डोकरी में जनम वरितो। संसवाल जो नालो फ़कीर अलहदा जतोई हो। हैदर बख़्श जतोई शुरूआती तालीम पंहिंजे वेझे ॻोठ पठाण तालके डोकरी मां 1911 धारे वरिती, जितां हुन सिंधी 7 दर्जा पढ़ी फाइनल जो इम्तिहान सॼी सिंध में पहिरें नंबर सां 31 अक्टूबर 1918 ते पास कयो। लाड़काणे जे मदरसतुल इस्लाम मां मैट्रिक जो इम्तिहान पास कयाई। 1927 में DG सिंध कॉलेज में दाख़िल थियो ऐं BA ऑनर्स जो इम्तिहान सुठनि नंबरनि में पास कयाई। उनखां पोइ अमली दुनिया में पेर रखियाई। 1931 में ही बदीन जो मुख्तियारकार थियो। नौकरी दौरान ही डिघड़ी डोकरी घोटकी बदीन मेहड़ ऐं जकमाबाद में रहियो। 1943 खां 1944 ताईं स्पेशल रिकवरी ऑफिसर कोऑपरेटिव सोसाइटीज़ हो, जितां खेसि डिप्टी कलेक्टर बणायो वियो। 1944 में हुननि ख़िलाफ़ क़ाइमु थियल स्पेशल मिलिट्री कोर्ट में जज मुक़ररु थियो ऐं पंहिंजी मुक़ररी वारे अरसे दौरान फ़क़ीरी मिज़ाज हुअण करे हुन हिकु ॿिनि हुर मुजाहिद खे फाही जी सज़ा कान ॾिनी। आख़िरकार आम माण्हुनि सां ज़ुल्म ॾिसी हुन डिप्टी कलेक्टरी जे उहिदनि तां 1935 में इस्तीफ़ा ॾेई छॾी। हुन पंहिंजी बाक़ी बचियल हयाती खे मुल्की ऐं क़ौमी ख़िदमत वारनि कमनि जे लाइ वक़्फ़ करे छॾियो ऐं पोइ दुनिया ॾिठो त हीउ अहम इनक़लाबी अॻवान थी उभिरियो। हूअ जेको शाइर बि हो, जेको सहाफ़ी बि हो। हुन हफ़्तेवार अख़बार हारी हक़दार बि शुरू कई। उन में एडिटर जी हैसियत सां हुननि हारियुनि जे हक़नि लाइ आवाज़ उथारियो। सिंध जे हर हिकु तालके ऐं ज़िले सतह ते हुन सिंध हारी कमेटी तरफ़ां आफ़िसूं बि क़ाइमु कयूं। सिंध धरती जो ही अज़ीम अॻवान ऐं इंसानी दर्द रखंदड़ इंसान 21 मई 1970 ते लाॾाणो करे वियो। संस विछोड़े खे बि कई साल गुज़री चुका आहिनि, पर न विसरियो आहे त बाबा सिंध कामरेड हैदर बख़्श जतोई न विसरी सघियो आहे। अॼु बि जॾहिं तारीख़ जा वर्क वराइजनि था, अॼु बि जॾहिं यादि किताब खे खोलिजे थो, तॾहिं हैदर बख़्श जतोई यादि ज़रूरु पवे थो। अॼु संस सालगिरह सॼी सिंध में मल्हाई पई वञे। सिंध हारी कमेटी पारां अॼु तक़रीब पिणु मुनक़िद कई वेंदी। ऐं हाणे प्रोग्राम में पेश करियूं था सिंध जे हालतनि ते ख़ासि ख़बरूं। खंबे गुम कयल शागिर्द अॻवान ज़ाकिर सहतो अञा ताईं बाज़ियाब थी न सघियो आहे। संस बाज़ियाबी लाइ नवाब शाह प्रेस क्लब आॾो बुख हड़ताल काल्ह बि जारी रखी वई, जंहिं ते जसकम अॻवान सरफराज़ मेमण अली रज़ा ख़ासखेली शुएब मेमण गुल डाहिरी मुनीर अबड़ो ऐं साबिर सहतो वेठा, जिन चयो त सियासी फ़र्दनि ऐं क़ौमनि जो बुनियादी हक़ आहे। पुरमन सियासत हुक्मरान जी बौखलाहट जो सबबु बणिजी रही आहे, जंहिं करे सिंध जे आशिक़नि खे सिंध सां मोहबत जे ॾोह में जबरी तौरु खंभे गुम करे इंसानी हक़नि जी संगीन भंजकड़ी कई पई वञे, जॾहिं त मथिएं अॻवाननि उमरकोट ज़िले जे चीफ ऑर्गेनाइज़र रमज़ान ख़ासखेली ते
कुंडरी जे एसी पारां कूड़ा केस दाख़िल करण ख़िलाफ़ पिणु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो ऐं हुननि मुतालबो कयो त जल्द खां जल्द कूड़ा केस ख़तमु करे खेसि आज़ादु कयो वञे। पीरवसण भरिसां पीर ॻाढ़ो में 3 ॾींहं अॻु मुबियना इज्तमाही ज़्यादती जो शिकार बणियल औरत बासर जवाबदारनि ऐं पीरवसण पुलिस ख़िलाफ़ पंहिंजे मुड़ुस ऐं रिश्तेदारनि समेत एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। हुन मुतालबो कयो त जवाबदारनि खे जल्द खां जल्द गिरफ़्तार करे सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। दड़े वेझो बनू शहर जे ॻोठ हाजी इस्माइल सुमरो मां गुम थियल 45 वरनि जी औरत गुडी ज़ाल कंडो मलाह जो वण में टंगियल लाश हथ आयो। वारसनि जो चवणु हो त असांजी कंहिंसां बि दुश्मनी कोन्हे, वाक़िए जी जांच कई वञे। सन शहर जी रहवासण सदोरी बिरहमाणी खे संस पीउ ऐं चाचनि 50,000 रुपया घुरण तां मुबियना तौरु लठियूं हणी ज़ख़्मी करे छॾियो। क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पली जे चयो आहे त सिंध हाई कोर्ट जे बेंच में हिन वक़्ति 9 जजनि जूं सीटूं ख़ाली पियल आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ डिवीज़नल हेड क्वार्टर में हज़ारें केसनि जो पार आहे। लखें सायल केस न हलण जे करे मुश्किलातनि जो शिकार आहिनि। सिंध हाई कोर्ट जे प्रिंसिपल सीट कराची, सिंध हाई कोर्ट हैदराबाद, हाई कोर्ट लाड़काणो ऐं सखर बेंचनि में जजनि जो घुर्बल तइदाद न हुअण करे केस न पिया हली सघनि। क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पलीजो खे सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन जे आफ़िस में वकील बिरादरी ऐं संस अॻूणनि फर्म जे पार्टनर्स ऐं लाज शागिर्दनि तरफ़ां आजियाणो ॾिनो वियो हो। हुनखे ख़िताब कंदे अयाज़ लतीफ़ पलीजे वधीक चयो त सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस ऐं सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस खां मुतालबो था करियूं त सिंध हाई कोर्ट जे 9 जजनि जे ख़ाली पियल सीटुनि ते फ़ौरी तौरु लाड़काणे, हैदराबाद, सखर ऐं मीरपुर ख़ास जा क़ाबिल वकील भर्ती कया वञनि, जेके क़ानून ऐं इंसानी हक़नि ऐं इंसाफ़ जे मामले में आज़मायल आहिनि। अयाज़ लतीफ़ पलीजो चयो त मुशरफ़ ऐं ज़ियाउल हक़ जे दौर में क़ाबिल वकीलनि खे नज़रअंदाज़ करे भर्ती न कयो वियो, तंहिं करे उहो ख़ाल पैदा थियो आहे, जंहिंजे नतीजे में हिन वक़्ति सुप्रीम कोर्ट में को बि सिंधी ॻाल्हाईंदड़ जज नाहे। सिंध हाई कोर्ट में बि सिंध जे असलूकनि जी नुमाइंदगी नाहे, जॾहिं त आइन तहत बहराड़ी जे 60 ऐं 40% शहरी इलाइक़नि जी कोटा हुई, जॾहिं त सिंध हाई कोर्ट में बि सिंध जे ॻोठाणनि इलाइक़नि जी नुमाइंदगी 25% बि न रही आहे। उन करे सिंध जे ॻोठाणनि इलाइक़नि जे वकीलनि में बेचैनी ऐं अहसास महरूमी आहे। जजनि जी भर्ती सां लखें पेंडिंग में पियल केस हली सघनि था। ककड़ वेझो बेवा जे घर ते हमिलो करे संस माज़ूर पुट ते तशदुद कयो वियो। ॻोठ बेलो पतण में घटी जे लंघतां बासर माण्हुनि बेवा जे घर ते हलां करे फायरिंग करे ॾिनी, जंहिंमें संस माज़ूर पुट खे बि तशदुद जो निशानो बणायो वियो। वाक़िए ख़िलाफ़ बेवा हसना जोयो पंहिंजे माज़ूर पुट समेत एहतिजाज कयो। राणीपुर भरिसां ॻोठ मूसा राजपर में 45 वरनि जे समाजी औरत अॻवान रोशन महबूब राजपर खे मुबियना तौरु क़त्ल कयो वियो, जॾहिं त इलाइक़े में चोॿोल आहिनि त खेसि ज़हर ॾेई क़त्ल कयो वियो आहे। रोशन राजपर जो घर मां लाश हथ आयो हो, जॾहिं त वाक़िए जी पुलिस जांच शुरू करे छॾी आहे। यादि रहे त रोशन राजपर कुझु ॾींहं पहिरियां एहतिजाज कंदे तहफ़ुज़ लाइ पिणु दाहियो हो, जॾहिं त संस पुरअसरार मौत केतिरा ई सुवाल उथारे छॾिया आहिनि। इलाइक़े में इहे बि चोॿोल आहिनि त रोशन खे मुबियना तौरु ज़हर ॾेई क़त्ल कयो वियो आहे। कशमोर जे कचेवारा इलाइक़े RD 82 ॻोठ मोहम्मद ख़ान जखराणी में सहुरे ऐं मुड़ुसु समरुद्दीन जखराणी पंहिंजी घरवारी 23 वरनि जी माई ज़ैनब खे कारह इल्ज़ाम में क़त्ल करे छॾियो आहे। कढण भरिसां देहकाक में कारोकारी इल्ज़ाम हेठि जवाबदार ईसा मलाह गोलियुनि जा सिधा फायर करे पंहिंजी ज़ाल अमना खे मरनीग करे छॾियो, जंहिं बाद जवाबदार 19 सालनि जे नौजवान रमज़ान मलाह खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो।
ॾेई थाणे जी हद ॻोठ मोहम्मद हसन थेबू में 15 सालनि जे राजू पुटु चेतन कोल्ही माइटनि सां नाराज़ थी वण में रसो ॿधी ख़ुदकशी करे छॾी। सिंध हाई कोर्ट कराची में पैसनि वारी पार्किंग जे नाले ते अवाम खां भताखोरी फौरी तौर ते बंदि करण जो हुकुम ॾिनो आहे। कराची में हंधि हंधि ते क़ाइमु पैसनि वारी पार्किंग जे हवाले सां केस जी ॿुधणी सिंध हाई कोर्ट जी 2 रुकनी बेंच कई। सुनवाई दौरान अदालत लाॻापियल ॻाल्हियुनि खां पुछाणो कंदे चयो त ॿुधायो वञे त कहिड़े क़ानून तहत शहरियुनि खां पार्किंग जी फ़ी उगाड़ी पई वञे। कमिश्नर ऑफिस जे नुमाइंदे ॿुधायो त पार्किंग उगाड़ण जो को बि क़ानून नाहे, रुॻो रस्तनि जी मरमत जे लाइ उगाड़ी कई वेंदी आहे। अदालत कावड़ जो इज़हार कंदे चयो त DMCs ट्रैफ़िक पुलिस ऐं ॿियनि खे वञी ॿुधायो त पार्किंग फ़ीस जे नाले ते भताखोरी बंदि कई वञे। जस्टिस मोहम्मद इक़बाल कलहड़ो रिमार्क्स ॾींदे चयो त कहिड़नि रस्तनि जी मरमत थी रही आहे, शहरनि जे रस्तनि जो हाल ॾिठो आहे तव्हां। अदालत जो चवणु हो त ॻणती आहे त सुभाणे घर जे ॿाहिरां गाॾी बीहारण ते बि पार्किंग फ़ी उगाड़ण न शुरू कई वञे। अदालत उहो बि चयो त कराची में अॻे रोड जे हिक पासे खां पार्किंग जी इजाज़त हूंदी हुई, हाणे ॿिन्ही पासनि खां गाॾियूं बीहारियूं वेंदियूं आहिनि। हीअ अमीं ॿुधी रहिया हुआ ख़ासि ख़बरूं। अमीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं आऊं जो मेज़बान आहियां हबीब लगारी। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे कुझु वर्क किताब मां। ऐं हाणे जेल में गुज़ारियल वक़्त जी कहाणी किताब क़ैदाणी जी डायरी जा वर्क वरायूं था। हीअ किताब लिखियलु आहे अख्तर बलोच जो। 27/7/1970 राति जा 9 सेंट्रल जेल हैदराबाद। आऊं लोही दरवाज़े खे टेक ॾियो पुठिते वेठी आहियां। मुंहिंजे भरिसां नसीम वेठी आहे ऐं पंहिंजी हम ज़ुबान कुराड़ी मिटनि सां सिराइकी में ख़बरूं वेठी करे। आऊं कॾहिं सलीम खे टेढ़ी अख सां पई ॾिसां त कॾहिं मिटनि खे। नसीम केतिरी न ख़ुशि पई थिए जो पंहिंजी ॿोली ॻाल्हाइण वारो माण्हू मिलियो अथसि। हर कंहिंखे पंहिंजी ॿोली केतिरी न मिठी आहे। कुराड़ी अमां बि नास चिपटी ॾियो। थिॿे वात में बिना सुपारियुनि पान चॿाड़ियो नसीम खां हाल अहवाल पई वठे। आपा फारूक कोठड़ी में चांहि पई काढ़े, बाह बरेसी कान थी। सॼी कोठीअ दुहे सां भरिजी वई आहे। फूकूं पई ॾे। बीबी ऐं ज़ैनब पथरनि ते लख पियूं पढ़नि त झटि छुटूं। बुखूअ निढड़े अहमद शेर खे पंजाबी में लोलीअ पई ॾे। छलड़ो माणस जे पेरनि ते चढ़ियो लुॾे पियो ऐं माणस मुंहिंजो सेखारियल कोॾाणो लैली लावां खीर भत खावां पई गाए। सुखियाई साॻीअ झोलीअ खट में लुॾे पई। रशीदा हमेशह वांगुरु लेटी पई आहे ऐं पंहिंजे मुंहुं ॻाल्हाए पई। वेचारी जवान छोकिरी दिमाग़ ठीकु कोन्हेसि। पाण ई माणस क़ुर शरीफ़ साण जे ॾोह में आयूं आहिनि। आऊं भायां त झटि सुम्हां छो त हिकिड़ी गर्मी ॿियो हिकिड़ी खट ते ॿई सुम्हंदियूं आहियूं, सो निंड अचे ई कोन। वञो 12 खां पोइ राति ठरे निंड जो झूठो अचे त को ॿार रोयो उथियो वेठो आहे या रशीदा वठियूं रड़ियूं करे वरियो झूठो मस अचे त फजर जो 4 वॻे ज़ैनब ऐं बीबी उथियो वेहनि ऐं ज़ोर ज़ोर सां नारा हणनि अला उस्मद दम साबिर अली पीरान मौजदा दरिया खोल रहमदी गली। ऐं आऊं छिरक भरियो उथियो वेहां। नसीम त निंड जी गहरी आहे सो खणी ॿार रुअनि मजाल आहे जो चुरे। अॼु घरां ख़बरचार आई दुनिया जो वाव सवाव ऐं तहरीक जो हाल अहवाल मिलियो। अदा लिखियो आहे ज़ीना सुबुह जो सवेल फ़ौजी कोर्ट में उहो केस हलाइण वियसि जंहिंमें माई सेजा जो पुटु ऐं अज़ीज़ पुलिस ते हमिलो करण जे इल्ज़ाम हेठि जवाबदार आहिनि। माई सेजा यादि थिए न, जंहिंजी पुलिस टंग भॻी हुई ऐं माणे सां गॾु इस्पताल में दाख़िल हुई। कोर्ट में 3 वॻे ताईं यखी हयमि। कलाक ॾेढ आराम करे ऑफिस वयसि। उतां हींअर 11 वॻे राति जो मोटियो आहियां। असां माण्हुनि जी ज़िंदगी कुदरत अहिड़ी कई आहे जो न पाण ते रहम करे सघूं न कंहिं पंहिंजे अज़ीज़ क़रीब ते। जे दिलि नरम थी कजे त पंहिंजी क़ौम ते ऐं इंसान ज़ात ते थींदड़ ज़ुल्मनि जो बदिलो कीअं वठी सघिबो। पंहिंजनि अज़ीज़नि क़रीबनि ते क़यास कबो त क़ौम जो दाद करे न सघिबो।
फ़क़्ति पाण सां ऐं पंहिंजनि सां बेक़यासी, बल्कि सख़्ती करे क़ौम सां मज़लूम आवाम गुगदाम ऐं ॾुखनि ॾुधल इंसानियत जे दर्दनि जी कुझु दवा पैदा करे सघिजे थी। हेॾियूं सदियूं असांजे ज़ालिम सरिश्ते सां को ख़ासि मुक़ाबिलो न थियो आहे। उहो तारीख़ जो कर्ज़ु रहियल आहे। उहो कर्ज़ु पघर सां लुड़कनि सां, अज़ाबनि सहण सां ऐं खून बल्कि जान ॾियण सां अदा थींदो। तो ऐं मुंहं जहिड़नि निंढनि ऐं वरनि जे पघरनि लुड़कनि दाहनि ऐं जाननि जी क़ुर्बानी सां अदा थींदो। मूंखे त पाण खे उन लाइ बि तयारु रखिणो पवे थो त कंहिं बि वक़्तु बिना चिताव मिलण जे मूंखे जान जी क़ुर्बानी ॾियणी पवे। उन करे जॾहिं ख़ुदि तव्हांजी मौज जी दिलि ॾारींदड़ ऐं रूह खे कंबाईंदड़ ख़बर ॿुधण लाइ बि आउं तयारु हुजां त तोखे अजब न करणु घुरिजे। चङो सदाईं गॾु। सेंट्रल जेल हैदराबाद 28/7/1970 राज 10। अॼु असांजी बुख हड़ताल जी 5हीं राति आहे। अॼु सुबुह खां वठी कमज़ोरी महसूसु थियणु शुरू थी आहे। अॼु डॉक्टर आयो। ॼण हेतिरा ॾींहं डॉक्टर खे असांजी बुख हड़ताल जी ख़बर ई कान हुई। जेतोणीकि सभु मीटर नवनि ॾिसनि पियूं ऐं रिपोर्ट बि कई हुअऊं। डॉक्टर असांखे चयो त उहा बेक़ाइदी बुख हड़ताल आहे। असां जवाबु ॾिनसि, अवल त तव्हां खां वधीक क़ाइदो कानून असीं ॼाणूं था ऐं ॿी ॻाल्हि त असीं तव्हांजे कंहिं बि क़ाइदे कानून खे कोन था मञूं। सो क़ानूनी या बेक़ानूनी असीं बुख हड़ताल ते आहियूं। असीं पंहिंजी ॻाल्हि ते क़ाइमु आहियूं। अॼु घरां अमां जो ख़त आयो। अमां लिखियो आहे, प्यारी धीअ ज़ैना ऐं नसीम, जीअं सिंध हिन वक़्तु शाम जा 7 थिया आहिनि। अयाज़ दाल पिनियो त असां मानी वेठो खाए, वरी मानी अधु में छॾे अॻिते खणी ॿिली जो ॿचो ॿधण कमरे में वियो आहे। मुंहिंजे वात में सुपारी पई वुड़के। हाणे अयाज़ डोड़ी ॿाहिरि निकितो आहे जो ॿिलीअ ॾंद ॾेखारिया अथसि। हवा तमामु घणी पई लॻे पर मूंखे महसूसु नथी थिए। राति आपा ज़रीना ऐं शीलू वारियूं आयूं हुयूं। 10 वॻे ताईं वेठियूं हुयूं। अॼु सुबुह जो जेल ते आऊं ऐं नसीम जी माउ गॾिजी आयूंसीं। 1 वॻे ताईं वेठियूं हुयूंसीं। पोइ वाणो काणो निकितो। तव्हां ॿुधायो त अॼु मुलाक़ात बंदि आहे। आउं कल्ह पुछनी जे ख़त ते रुनी हुयसि। सो बि अखियुनि मां रुॻो 2 ॻोढ़ा निकिता। बसि तोखे त ख़बर आहे त आउं घणो रुआं कान, रुॻो कॾहिं कॾहिं रुअण जी मश्क कंदी आहियां। तुंहिंजी माउ। 27/7/1970 सेंट्रल जेल हैदराबाद रात जा अटकल 10। अॼु ख़ैर सां 6 ॾींहुं आहे। हाणे मिड़ेई मथो फिरे थो। कंहिं महिल त एतिरो ज़ोर सां बुख लॻंदी आहे जो बस खणी ओॾी महिल सावा मिर्चें ज़ियारत जा नान यादि ईंदा आहिनि। चांहि पीअंदियूं आहियूं त बुख मरी वेंदी आहे। अॼु बि सुबुह खां खट ते पियो हुयूंसीं। मुंहुं धोअण बि कोन पुॻो। मायूं आहिनि से सॼो ॾींहुं झिरकियुनि वारी चूं चूं लॻाए वेठियूं आहिनि। वेचारियूं केतिरे अरसे खां बंदि आहिनि। सॼो ॾींहुं थियूं दुरूदो सलातूं पढ़नि ऐं लख कढनि। पोइ कांग अचो भित ते या वण ते वेहे त ॿाॾाए चवंदसि, एवे कारा कांगा असां कॾहिं छुटदियां। उॾे काला कांगा मेरी मंज़ूरे दी चिठी ले आ। कांगनि खे न्यापा ॾेई ॾेई अची ही वक़्तु थियो अथनि। कांग अलाए जे ॿोड़ा आहिनि या सम्झनि नथा जो अञा नको थियूं छुटनि, नको को ख़त थो अचनि। अॼु मां मुलाक़ात करण आई। ॾाढियूं ख़ुशि थियूंसीं। शाह जो रिसालो आंदो अथसि। केतिरनि ॾींहंनि खां पोइ को किताब मिलियो हो। सो बि लाल लतीफ़ जो रिसालो। सो उस में गिदामड़ी जे वण हेठियां खट विझी सॼो ॾींहुं सुर खावड़ी सोहिणी सारंगे सामोडी पढ़ियमि ऐं उर्दू में तर्जुमो करे ॿियनि खे पढ़ी ॿुधायमि। हेतिरनि ॾींहंनि में अॼु लतीफ़ सचो मज़ो ॾिनो। हर हिकु बैत में इनकलाबी तइलीम ॾिनी अथसि। अॼु अदा जो ख़त मिलियो। लिखियो अथसि त ज़ीना सावण घिड़े सबका हीअ घिड़े वसंदे मींहुं। हलो त पुछूं सोहिणी जा कर ॼाणे नीं। मेहार मरण सीं नेहर पातसि पंहिंजो। कंडा मुंहं पेरनि में तोड़े लख लॻनि। आंगुर आंगूठी न मुड़े छिपूं पेर छिननि। वींदे ॾांहुं पिरनि जुतीअ जात न पायां। बठोरे पासे जो कुझु ॾुखियड़ो सफ़र करे कल्ह मोटियसि। झंग हो। सायूं पीलियूं बनियूं हुयूं। थधियूं हवाऊं हुयूं। वाहन में तार पाणी हो। डंडनि में कंवल जे अछनि अछनि खीरजड़नि गुलनि जा ॿार हुआ। माल जा धणी हुआ। निंढड़ा निंढड़ा मासूम धरावड़ हुआ।
के रोशन ख़्याल मोहबे वतन माण्हू हुआ। हिक निराली दुनिया हुई। अकेलो माण्हूअ न रुअंदे सुहे न खिलंदे। बोर साथी हुजनि त पोइ त मुर्गो वेल मूंसां ज़िंदा दिल सुठा साथी गॾु हुआ। सो हिकु ॾींहं लाइ समूरियूं बोरियतूं ॻणतियूं ऐं फ़िकर दूरि थी विया। ॾिठोसीं त सिंध में हेतिरा सारा माण्हू पिया आहिनि, उन्हनि खे केरु ख़तमु करे सघंदो। बाक़ी थकियलु ॾाढो हुअसि, बल्कि मोटी बीमार थी पियुसि। ज़िंदगी में केतिरा अहिड़ा मौक़ा ईंदा आहिनि जॾहिं माण्हू खे पंहिंजी हैसियत खे विसारे हालतनि आहिर जझनि जहिड़ो निढड़ो नामालूम ऐं बेनाम थियणो पवंदो आहे। पर कॾहिं क़ौमी तिबकाती ऐं तारीख़ी मक़सदनि जी तक़ाज़ा थींदी आहे त माण्हू पाण खां बिल्कुलु वॾो थी वेंदो, एॾो वॾो जेतिरो हालतूं तक़ाज़ा कनि, न रुॻो पाण खां वधीक वॾो, पर पाण खां वधीक दलेर, वधीक बहादुर, वधीक जफ़ाकश, वधीक साबिर, वधीक शाकिर ऐं वधीक शानदार। हींअर उहो वक़्तु आहे ख़ासि करे अव्हां लाइ। हीअ चूंड वर्क असीं अव्हां लाइ पेश करे रहिया हुआसीं किताब क़ैदियाणी जी डायरी मां, जेको लिखियलु आहे अख़्तर बलोच जो। अमीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं आउं अव्हां जो मेज़बान आहियां हबीब लगारी। ऐं हाणे जदीद क़ौम परस्ती जे बानी रहबर आज़म साईं जीएम सैद जे किताब ख़ुतबात सैद जा वर्क वरायूं था ऐं उन मां अव्हां लाइ पेश करियूं था चूंड ख़िताब, जेको पहिरीं सिंध कल्चरल कॉन्फ्रेंस ठठो खे ख़िताब कंदे साईं जीएम सैद इफ़्तिताही तक़रीब में ख़िताब कयो हो। साईं जीएम सैद चयो हो त अज़ीज़ भाइरो, अव्हां सां हिन मजलिस में मिली मूंखे निहायत ख़ुशी थी आहे। अव्हां मां वॾी उमिरि वारनि खे यादि हूंदो त मूं पंहिंजी सियासी ज़िंदगी जी शुरूआति कराची ज़िले मां कई हुई, जंहिंजो क़ाइमु मक़ाम हिन वक़्तु ठठो आहे। हिन वक़्तु जॾहिं आउं सियासत खां किनारा कशी करे कल्चरल इस्लाह लाइ कमु शुरू करियां थो त उतां ई शुरू करियां थो। मुमकिन आहे अव्हां मां केतिरा मालूम करणु घुरनि त उमर अज़ीज़ जा 42 साल सियासत में सर्फ़ करण बाद आख़िर उमिरि में हिन नए मशग़ले खे छो शुरू करणु घुरां थो। उन करे मुख़्तसर तौरु उन जी सम्झाणी हेठि पेश करे मुस्तक़बिल जे तजवीज़नि खां अव्हां खे आगाह करण जी कोशिशि कंदुसि। अहवाल पेश करण खां अॻु अव्हां खे चंद लफ़्ज़नि में सियासत ऐं कल्चरल कमनि जी मुख़्तलिफ़ फ़राइज़ ऐं मानाउनि खां वाक़ुफ़ु करणु ज़रूरी थो ॼाणा। इंसान ज़िंदगी जे कारोबार जा 3 मुख्य शोबा आहिनि, जिन जे फ़राइज़ जी ॼाण हासिल करे संदन मुख़्तलिफ़ मसाइल जे विच में तम्ज़ करणु निहायत ज़रूरी आहे। उन्हनि मां पहिरियों ऐं मुख्य शोबो मज़हब आहे, जो इंसान ज़ात जी रहबरी हिदायत लाइ क़दीम वक़्त खां कमु ॾींदो आयो आहे। उन्हीअ मुख़्तलिफ़ ज़माननि, क़ौमनि, मुल्कनि ऐं हालतनि में जुदा जुदा नाला, तरीक़ेकार ऐं क़वानीन शरीयत इख़्तियार करे माण्हुनि जी तनज़ीम ऐं हिदायत लाइ मुआशरनि जे हालात ऐं वक़्त जे तक़ाज़नि मुताबिक़ पे कमु ॾिनो आहे। जेकॾहिं ग़ौर सां ॾिसबो त उहो बुनियादी तरह दीन फितरती हो, जंहिंजा मक़सद ऐं मुरादूं हर हंधि ऐं हर दौर में साॻिया हुआ। दीन फितरत काइनात खे रथा या पलनि मुताबिक़ पैदा थियल मञियो थिए ऐं उन्हनि जी सरअंजामी लाइ चंद मक़सदनि जो हुअणु लाज़मी ठहिरायो थिए। उन्ही जा बुनियादी मक़सद इंसान ज़ात में इतिहाद, अमन ऐं तरक़ी जा हुआ। उन जा तरीक़ेकार 2 हुआ। हिक जो वास्तो अक़ीदनि सां ऐं ॿिए जो अमल सां रहियो। माण्हुनि जी ज़िंदगी जो ॿियो शोबो सियासत रहियो आहे। उन जो वास्तो माण्हुनि जे बाहिमी तनाज़ात जे नबेड़ण, अमन अमान क़ाइमु करण सां पे रहियो आहे, जिन खे हुकूमत जे नाले सां सॾियो वञे थो। उन जी ज़्यादातर मदार ताक़त ऐं इक़्तिदार ते रहे थो। माण्हुनि जी ज़िंदगी सां वास्तो रखंदड़ 3 शोबे जो नालो सिलसिला तरीक़त या रूहानियत आहे, जंहिंजी ज़माने जदीद जे इस्लाह में कल्चरल इस्लाह माना करे सघिजे थी। उन जो वास्तो माण्हुनि जी नफ़्सियाती, ज़हनी ऐं इख़्लाक़ी इस्लाह
तालीम तरक़ी तरबियत सां रहे थो। जेकॾहिं अव्हां उन्हनि टिन्ही शोबनि जी कारकर्दगी जो ग़ौर सां मुतालियो कंदा त अव्हांखे तारीख़ में केतिरा ई मिसाल मिलंदा जो उन्हनि मां हर हिकु शोबे जे कारकुननि ऐं ॿिनि शोबनि जे फ़र्ज़ ऐं कारोबार खे गॾे पंहिंजे मतीह करे हलाइण जी पै कोशिश कई आहे ऐं अञा ताईं उहो सिलसिलो हलंदड़ आहे। तंहिं करे अक्सर हालतनि में उन्हनि जे मुख़्तलिफ़ फ़राइज़ में तमीज़ करे जुदागाना तशख़ीस करणु मुश्किल मसइलो बणिजो पवे। हिकु तरफ़ आलमनि पादरियुनि पंडितनि संदन मज़हबी शोबे जो दाइरो वसीह करे सियासत ऐं तरीक़त खे पंहिंजे शोबे जूं शाख़ूं साबित करण जी कोशिश पै कई आहे। ॿिए तरफ़ मुल्कनि ऐं क़ौमनि जे हाकिमनि पंहिंजी क़ुवत इक़्तिदार पैसे ऐं ॿिनि वसीलनि ज़रिए बाक़ी ॿिनि शोबनि मज़हब ऐं रूहानियत खे पंहिंजे दायरे असर हेठि आणे उन्हनि खे पंहिंजा मददगार शोबा करे कुतब आणण जी कोशिश पै कई आहे। जिते ऐं जॾहिं बि उन्हनि ॿिनि गुरोहनि जे कारकुननि तरफ़ां ख़ुदि सरी या आज़ादगी जी कोशिश थी आहे त उन्हनि खे दॿाए या ख़रीद करे राम पै कयो वियो आहे। आले तरीक़त वारनि जो ज़्यादातर वास्तो तरग़ीब ऐं तालीफ़ क़ुलूब सां रहण करे मथे ज़िक्र कयल ॿिन्ही शोबनि खां हू अलहदा पै रहिया आहिनि। लेकिन उहो कुदरत जो क़ानून आहे त हर कम लाइ तनज़ीम तरबियत जी ज़रूरत थिए थी। जिते बि तनज़ीम तरबियत थी ऐं गुरोह बंदी शुरू थी उते दायरा असर पैदा थिए थो। उन असर जो बाज़ी हालतनि में मथे ज़िक्र कयल ॿिनि शोबनि जे असरनि सां इख़्तिलाफ़ पैदा छो पवे, जंहिं करे मथे ज़िक्र कयल ॿिनि शोबनि जे कारकुननि तरफ़ां हिन शोबे जे असर खे राम करणु ठाहिण या कमज़ोर करण जी कोशिश हलंदी रही आहे। हाकिमनि ऐं मुलनि तरफ़ां अहले तरीक़त जी ख़ुशामद या तज़ीम करण या तजावज़ जी हालत में उन्हनि खे महतूब करे सज़ाऊं ॾियण जो कम बि सरज़द थींदो पै रहियो आहे। उहो क़ाइदो आहे त मुआशिरे जी सादगी ऐं इब्तिदाई दौर में हिननि टिन्ही शोबनि जे कारोबार में अलहदगी क़ाइमु रखणु मुश्किल मसइलो हो। लेकिन जीअं मुआशिरो तरक़ी कंदो क़ौमनि में तहज़ीब ऐं तमदन पैदा करे थो त हर हिकु शोबे जी तरीक़ेकार जी अलहदगी ज़रूरी थियो पवे। अव्हांखे मालूम आहे त को वक़्तु हो जो ज़िले जो कलेक्टर रेवेन्यू ॿेले पुलिस इंजीनियरी सिहत अदालत खातनि जो मदारुल मुहाम हूंदो हो ऐं उहे सभु खाता संदसि नज़र हेठि हलंदा हुआ। लेकिन अॻिते हली जॾहिं हुकूमत जे मुख़्तलिफ़ खातनि जे कारोबार वधण करे हर हिकु खाते जी ख़ासि फ़नी महार जो अहसासु पैदा थियो त उन्हनि खातनि खे जुदा करे जुदा अमलदारनि जे मातहत रखियो वियो। साॻी ॻाल्हि अव्हांखे इल्मु तिब में ॾिसण में ईंदी। को वक़्तु हो जो हिकु ई डॉक्टर या तबीब सभिनी मौज़ूअनि जो इलाज करण जी कोशिश कंदो हो। लेकिन ज़माने जी तरक़ी ऐं साइंस जे वाधारे अॻिते हली उहा ज़रूरत महसूसु कई त मुख़्तलिफ़ बीमारियुनि खे ख़ुशि असलूबी सां दफ़ा करण लाइ हर मुखिया मर्ज़ लाइ माहिर पैदा कया वञनि। जंहिं करे अव्हां अॼुकल्ह दिलि दिमाग़ नफ़्सियात चमड़े हॾनि ऐं ॿियनि बीमारियुनि वग़ैरह लाइ जुदा जुदा डॉक्टरनि खे इलाज कंदा ॾिसो था। साॻी तरह मुआशिरे जी तरक़ी इंसानी तहज़ीब ऐं तमदन जे ज़रूरतनि ऐं तारीख़ी तजर्बे इन ॻाल्हि जी ज़रूरत महसूसु कराई त हर शोबो संदन माहिरनि जे सुपर्द कयो वञे। दुनिया जो दस्तूर आहे त का बि धुर ख़ुशी सां पंहिंजे इक़्तिदार ताक़त जे हदनि ऐं कारोबार खे घटाए बाहिमी समझौते सां ॿियनि सां वंडे विरहाइण लाइ तयारु कान थी थिए। उन करे अञा ताईं ख़ासि करे पोइते पियल मुल्कनि में टिन्ही शोबनि जे कमनि जी विरासत थी न सघी आहे। तंहिं करे इख़्तिलाफ़ हलंदा रहनि था। लेकिन जेकॾहिं ग़ौर सां नज़र करे ॾिसबो त दुनिया जो को बि मज़हब को बि मुहज़ब मुल्क अहिड़ो न रहियो आहे जंहिंमें मज़हब सियासत ऐं कल्चर जे शोबनि खे अमली तरह जुदा करे हलायो नथो वञे। मुल्क जा क़ानून हुक्मरान तबिको ठाहे थो। हुकूमती कारोबार मुल्की इंतिज़ाम मुआशी ऐं आम मुफ़ाद जा कम तरक़ियाती तजवीज़ूं हुकूमत जे हथनि में रहनि थियूं सवाइ किन विरसे ऐं निकाहनि जे ॻाल्हियुनि या अहिड़ियुनि ॿिनि ज़ाती ॻाल्हियुनि जे मज़हबी किताबनि या मज़हबी माण्हुनि खे उन मामले में का बि अमली दख़ल अंदाज़ी न थी रहे। अलबत्ता पुठिते पियल मुल्कनि में जाहिल अवाम ते मज़हबी कारकुननि जे असर हुअण करे के हुकाम मुसलिहत ख़ातिर
मज़हबी कारकुननि खे ज़ुबानी तरह ख़ुशि रखंदा पिया अचनि। जेकॾहिं सियासत ते नज़र डोड़ाईंदा त मुआशिरे जी तब्दीली सां हालतुनि जे तक़ाज़ाउनि, क़ौमी रुझाननि, तबक़ाती मुफ़ाद ऐं मुख़्तलिफ़ सियासी नज़रियनि करे मुल्की सियासत कूड़ी तरीक़ा इख़्तियार करे वई आहे। शख़्सी बादशाहियूं, अवामी डिक्टेटरियूं, मिलिट्री ऐं ब्यूरोक्रेटिक हुकूमतूं, जमहूरी हुकूमतनि जा मुख़्तलिफ़ तरीक़ा ऐं इक़्तिसादी दस्तूर अॼुकल्ह जे मुल्की सियासतनि में अहिड़ो मुजाहरो पैदा करियो बीठा आहिनि जो आलमी इतिहाद, अमन ऐं तरक़ी जी राह में रुकावटूं पइजी रहियूं आहिनि। तरक़ी याफ़्ता मुल्कनि में बि केतिरा मुजाहरा आहिनि, पर पोइते पियल मुल्कनि जे मुश्किलातुनि जी का हद ई न रही आहे। मूं 1920 खां वठी मुल्की सियासत में दिलचस्पी वठणु शुरू कई, जंहिंमें मुख़्तलिफ़ तजर्बनि, इर्तिक़ाई दर्जनि ऐं हालतुनि जे तक़ाज़ाउनि करे वसाइर, मुल्क ऐं माण्हुनि जी आज़ादी, समाजी भलाई, मुल्की तरक़ी लाइ घणो पाण पतोड़ियो अथमि। लेकिन हिन वक़्तु मुल्की हालतूं अहिड़ी कड़ी ते अची बीठियूं आहिनि जिन खे महसूसु करे आऊं हिन नतीजे ते पहुतो आहियां त हालतूं असांजे वस में न आहिनि ऐं सियासी नुक़्ते नज़र खां असां लाइ साज़गार बि न आहिनि। गुज़िरियल 50 सालनि जी मुसलसल कोशिशनि जे बावजूदि अवाम में क़ौमी सियासी शऊर पैदा न थी सघियो आहे। ख़वास में ख़ुदि मतलबी, क़ौम फ़रोशी, नफ़ाक़, बुज़दिली ऐं फ़र्ज़ शनासी जूं आदतूं ऐं कर्ज़ शनासी जूं आदतूं घर करे वयूं आहिनि। सिंध जी सियासी, इक़्तिसादी, ख़ुदि इख़्तियारी तरक़ी जी राह में रुकावटूं पइजी रहियूं आहिनि जे ज़ाहिरी तरह न आइनी तौर ते न ग़ैर आइनी रस्तनि सां या बाहिमी समझौते सां दूर करे सघजनि थियूं, छाकाणि त न असां में इतिहाद आहे, न तइदाद घणो अथऊं, न हिमत अथऊं, न क़ौमी शऊर पैदा करे सघिया आहियूं। गुज़िरियल नज़रबंदी जे अरसे में मूं उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ते नएं सिरे ग़ौर करे मुल्की मसीलनि जे हल लाइ के तजवीज़ूं सोचियूं आहिनि। मूंखे तारीख़ मां केतिरा अहिड़ा मिसाल मिलिया आहिनि जे असांजी मौजूदा मुश्किलातुनि सां मुशाबिहत रखनि था, जिन हेठि क़ौमनि लाइ टे रस्ता खुलियल रहनि था, या त जबल सां टकर हणी ख़ुदकुशी कनि या हालतुनि साज़गार थियण जे बेकार उमेदनि ते आस्ते ई पंहिंजी मौत मरी वञनि ऐं ग़ुलामी जी ज़िंदगी गुज़ारिन, या पंहिंजे क़ुवत अमल खे क़ौमी इस्लाह ऐं तइमीर जे ॿिनि रस्तनि में कुतब आणनि। मुसलमान जी तारीख़ में ई केतिरा अहिड़ा मिसाल मौजूदु आहिनि। बनी अमीन, बनी अब्बासीन ऐं बनी हाकिमनि ऐं ॿियनि हाकिमनि जे दौरे हुकूमत में खाना जंगी, क़ौमी इंतशार, बद इख़लाक़ी, ख़ुदि मतलबी जे हालतुनि खे जॾहिं चंद मुसलमान मुफ़क्किरनि ऐं अहले राय ॾिठो त हुननि सियासी ख़लफ़शारनि खां किनारा कशी करे मुस्लिम अवाम में इस्लाह नफ़्स, क़ौमी ख़ुदि शनासी, इख़लाक़ी दुरुस्ती, हुब्बुल वतनी, ईसार ऐं क़ुर्बानी जे मादे पैदा करण जे लाइ पंहिंजूं ज़िंदगियूं वक़्फ़ करे छॾियूं। सिंध में समन जे आख़िरी दौर में मुग़ल हुकूमत जी इब्तिदा में असांजे अहले राय जो तवजह बि उन तरफ़ छिकिजी वियो। हिन वक़्तु असांजी हूबहू साॻी हालत आहे। असां में क़ौमी शऊर पैदा न थी सघियो आहे, न इतिहाद थियो आहे, सारे मुल्क में तइदाद में घटि आहियूं, ख़ुदि मतलबी वेढ़े वई आहे, आइनी तरीक़े सां पंहिंजा हक़ हासिल करे नथा सघूं, न ग़ैर आइनी तरीक़े मंज़िल मक़सूद ते पहुचाए सघनि था। तंहिं करे मुंहिंजी नज़र में हिन वक़्तु बहितर तरीक़ो इहो ॾिसण में अचे थो त हिकिड़ो मुख़लिस कारकुननि जो गिरोह सियासी ख़लफ़शारनि खां परे थी सर्वेंट्स ऑफ इंडिया सोसाइटी जे तरीक़े ते ख़ुदा में सिंध जी जमायत ठाहे, ज़िंदगी वक़्फ़ करे क़ौम जे इतिहाद, नफ़्सियाती इस्लाह, इख़लाक़ी दुरुस्ती, हुब्बुल वतनी, ख़ुदि शनासी जी तालीमी तरबियत ॾे तवजह ॾे। मूंखे उहो रस्तो ज़्यादा सहल, मौज़ून ऐं मुल्की तक़ाज़ाउनि जे मुताबिक़ ॾिसण में अचे थो। उहो ज़रूरी न आहे त सभई उहो रस्तो इख़्तियार कनि। अगरि चंद मुख़लिस कारकुननि कम खे हथ में खणनि त घणो कुझु थी सघे थो। उन मक़सद जे हसूल लाइ मूंखे चंद तजवीज़ूं आहिनि जे हाज़रीन जे मशवरे फ़िक्र लाइ पेश ख़िदमत करियां थो। कल्चरल मक़सद मरकज़ या ख़ुदाम सिंध जे नाले सां हिकु गॾियल प्लेटफार्म तयारु कजे जंहिंमें मुख़्तलिफ़ मज़हबी अक़ीदनि, इक़्तिसादी ऐं सियासी नज़रियनि
मुख़्तलिफ़ सियासी गिरोह बंदियुनि ऐं तिब्क़ाती मुफ़ाद जे माण्हुनि खे पंहिंजे रायनि ते क़ाइमु रहंदे सिंध जे कल्चरल ऐं क़ौमी मुफ़ाद लाइ सलाह मुसलहत ऐं तबादला ख़्यालात करे गॾियल मुफ़ाद लाइ क़दम खणिजे। माण्हुनि जे मुखिया ख़ामियुनि जहिड़ोक ख़ुदि मतलबी शख़्सी इख़्तिलाफ़नि क़ौम फ़रोशी बुज़दिली नफ़सियाती ऐं इख़्लाक़ी कमज़ोरियुनि खे दूर करण लाइ तालीमी तरबियत जो इंतज़ाम कजे। माण्हुनि खे इतिहाद अमन तरक़ी लाइ तयारु करण वास्ते मोहबत मज़हबी ऐं सियासी रवादारी हुब्बुल वतनी ऐं क़ुर्बानी जे जज़्बे पैदा करण लाइ सूफ़िया कराम ऐं क़ौमी हीरोज़ जी ज़िंदगी जे अहवालनि खां खेनि वाक़ुफ़ु कजे। हर हिकु ज़िले में के कल्चरल मर्कज़ ठाहे उतां कमु कयो वञे। आवाम शागिर्दनि मास्तरनि प्रोफेसरनि ऐं पढ़ियल तबिके खे उन्हीअ रंग में रचण लाइ के मख़सूस कारकुननि जा गिरोह ठाहे कमु उन्हनि जे सुपर्द कयो वञे। इन्ही राह में हेठिएं क़िस्म जे दुश्वारियुनि खां बचण जो एहतियात वठणु ज़रूरी आहे। हुकूमत जे पॉलिसियुनि ऐं कारोबार में दस्तअंदाज़ी करण खां गोशो कजे, बल्कि जे मुमकिन थी सघे त बाहिमी मशवरे जे बुनियाद ते मथिएं मक़सदनि जे हुसूल लाइ हुकूमती तावन हासिल करण जी कोशिश कजे। मकानी सियासी गिरोह बंदियुनि सियासी नज़रियनि तिब्क़ाती मुफ़ाद जे इख़्तिलाफ़नि में दख़ल अंदाज़ी खां गोसू कजे। ख़ैर रफ़त गाह आमद मेरा अर्ज़ी जे सूद जे मिसाल खे ख़्याल में रखिजे। हिन इदारे जा मेंबर यूनियन काउंसिलनि असेंबलियुनि सियासी पार्टियुनि जे मेंबरनि खां आज़ादु रहनि। नफ़रत नफ़ाक़ फ़िरक़े परस्ती मज़हबी तअसुब ख़ुदि मतलबी ऐं क़ौम फ़रोशी जे ॻाल्हियुनि खां परहेज़ कजे। इहे उहे ख़्याल आहिनि जे मुंहिंजे दिमाग़ में फिरी रहिया आहिनि। उन्हनि ख़्यालनि खे अहले फ़िक्र अहले राय जे साम्हूं पेश करियां थो त उन ते ग़ौर ऐं फ़िक्र करे कंहिं ठोस नतीजे ते पहुचनि। को बि माण्हू पंहिंजी राय ॿिए ते मढ़े नथो सघे त को अकेलो माण्हू ॻोठ ॿधी सघे थो। मूंखे तरक़ी पसंद अदीबनि अहले राय ऐं मुफ़किर हज़रात ऐं नौजवान तबिके जे सलाहियत बुलंद हिमती ऐं जज़्बे ऐं अमल में घणियूं उमेदूं आहिनि। बावजूदि मथिएं रायनि ऐं ख़्यालनि जे आऊं संदन कसरत राय ऐं फ़ैसिले जो ख़ैरु मुक़दम कंदुसि। मूं पंहिंजी मूड़ी अव्हां जे हवाले कई आहे। हाणे घटि वधि जे हिसाब जो बार तो ते आहे। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहियासीं चूंड वर्क जदीद क़ौम परस्ती जे बानी मुफ़किर आज़म साईं GM सैद जी किताब ख़ुतबात सैयद मां। अवें ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं आउं जो मेज़बान आहियां हबीब लगारी। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे कुझु वर्क किताब मां। ऐं हाणे प्रोग्राम कुझु वर्क किताब मां में वर्क वरायूं था उन तारीख़ी किताब जा जंहिंजो नालो आहे सिंधू जूं सल्तनतूं। हीअ किताब नाम्यारी लेखका एलाइसा अल्बेनिया जो लिखियलु आहे जंहिंजो सिंधी में तर्जुमो कयो आहे मुज़फ़र बुख़ारी। असीं अव्हां जी ख़िदमत में अॼु पेश करियूं था 6हीं क़िस्त। रमज़ान जी पुॼाणी ईद जी सुबुह सां थी। ईद जो ॾिहाड़ो मज़हबी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। ईद जे ॿिए ॾींहं ते जॾहिं कराची अञा काल्होकी हुल हंगामे सबबु थकिजी सुतल हुई त आऊं उथी हार्बर ॾांहुं पंधु पियुसि। मुंहिंजी मुलाक़ात हिकु मुहाणे सां तइ थियल हुई जंहिंजो नालो बाबू हो। नीरे रंग जे लिबास में उन ॾाहे शख़्स बाबू खे उन वक़्तु घणी ख़ुशी थी जॾहिं मूं खेसि उहो ॿुधायो त आउं संस ॿेड़ी में समण जो सैर करणु चाहियां थी। कराची उहो डेल्टा जो हिसो आहे जितां पाकिस्तान जी शुरूआति थिए थी। जॾहिं मूं वज़ाहत कई त समण जो उहो सैर कराची खां ठठे ताईं हूंदो त हू कुझु मायूस थी वियो। पर उते त पाणी ई कोन्हे। हुन उहो उर्दू में चयो हो पर उन में संस मादिरी ज़ुबान सिंधी जी मौसीक़ियत बि समायल हुई। पाणी न आहे? मूं हैरत विचां चयो। हा, पंजाबियुनि समूरो पाणी खणी वरितो आहे। हैदराबाद खां हेठि डेल्टा ताईं दरिया में या त वारी पई उॾामे या वरी समण जो खारो पाणी आहे। हुन पंहिंजो मथो खणींदे चयो, जेकॾहिं अव्हां खे ठठे वञिणो आहे त पोइ बस ज़रिए वञो। हुन पंहिंजे गुटके जी पुड़ीअ खोली ऐं उन खे पंहिंजे वात में ख़ाली कयो।
पोइ हुन तमाक वारे उन गुटके जी ॻाढ़ी थुक उछलाए चयो, या वरी टैक्सी में वञो। हुन टहक ॾींदे चयो, उहो ज़बरदस्त तजुर्बो हूंदो, पर आउं डेल्टा खां थींदे ॿेड़ी ज़रिए वञणु चाहियां थी। उहो चई आउं वापसि रवानी थियुसि। बाबू मूंखे सॾु कयो। आउं अव्हांखे तेसि ताईं वठी हलंदुसि जेसि ताईं उहो सफ़रु मुमकिन रहियो। मूं पुछो, केतिरो मुफ़ासिलो थींदो? हुन चयो त समुंड किनारे खां दरिया जे मुंहं ताईं 150 किलोमीटर खनि थी वेंदो, ऐं समुंड खां पोइ वधीक 100 किलोमीटर खनि दरिया जा वर वकड़ हूंदा ठठे ताईं। हुनजो लातालगी वारो अंदाज़ हाणे बदिलजी चुको हो। ॿेड़े ज़रिए लॻभॻि 2 ॾींहंनि जो सफ़रु थींदो, या 3 ॾींहं बि लॻी सघनि था। 200 साल अॻु बि ईस्ट इंडिया कंपनी जी मुहिम जे माण्हुनि खे 2 ॾींहं ई लॻा हुआ। नवंबर जी हिकु रोशन सुबुह ते असीं काठ जी पेंट थियल ॿेड़ी ज़रिए कराची खां रवाना थियासीं। उहा ॿेड़ी मच्छी मारण लाइ इस्तेमालु कई वेंदी हुई। बाबू सां गॾु 5 ॼणनि ते ॿधल अमलो हो, जेको असांजी हारबर छॾणु शर्ती ज़ाहिर थियो। सूती शलवारूं पातल उहे 5 ॼणा रवानगी शर्त पंहिंजा रछ कढे अची डेक ते वेठा ऐं उहे ॻंढण ऐं सिधा करणु शुरू कया। हूअ सिंधी में ॻाए बि रहिया हुआ ऐं भोग चर्चा बि करे रहिया हुआ। शायदि हू मूं ताईं खिली रहिया हुआ। बाबू मुकमल कपिड़नि में हो ऐं सिज पूरे आब ऐं ताब सां निकितल हो। हू कंजूसी सां तमाक इस्तेमालु कंदो ऐं परे परे ताईं झाती पाइण जी कोशिशि कंदो रहियो, ऐं पोइ असांखे पंहिंजे सफ़र जी रफ़्तार खां बि आगाह कंदो रहियो। जल्दी मूंखे महसूसु थी वियो त क्या माड़ी ते उहा ॿेड़ी एतिरी सुस्त छो हुई। उहा एतिरी कमज़ोर ऐं पुराणी हुई जेतिरो हुनजो मालिक नेबल नज़र अची रहियो हो। ईंदड़ 2 ॾींहंनि में पंखो जवाबु ॾेई चुको हो। बेल्ट टुटी पियो ऐं इंजण में पाणी भरिजी वियो। बाबू जो अमलो हर कमु करण में भड़ हो। बसि गुटके जी थुक ऐं ॾोरिन सां हू हर कम लाइ तयारु हो। अमले में 3 नौखेज़ छोकिरा हुआ ऐं 2 पकी उमिरि जा मर्द हुआ। सभु पाण में माइट हुआ ऐं सभिनी जो तालुक़ु डेल्टा जे हिके ॻोठ सां हो। उन्हनि मां को बि कॾहिं स्कूल न वियो हो। 17 वरनि जो अली नवाज़ पंहिंजो नालो लिखण लाइक़ु बि न हो। असां सभई ढेर थियल रछन ते वेही ॻाल्हाइण लॻासीं। हाणे आउं मच्छी जी बोई जी आदी थी चुकी हुयसि। अली नवाज़ जेको कुझु ॿुधायो त सो मूं लिखण जी कोशिशि कई त हूअ ॾाढे ग़ौर सां ॾिसणु लॻो। हू हर वक़्तु खिलंदो रहंदो हो। सिज कुपार ते अची बीठो हो। हर तरफ़ पाणी पाणी हो। मलाह सुबुह खां वठी वारी खां हेठि पाणी में लही थे विया ऐं वरी मोटी थे आया। हुननि रछ बि पेराए छॾियो हो। आख़िर आउं बि रही न सघियुसि ऐं खणी पाणी में टिपो ॾिनो। समुंड जो नीरो पाणी थधो हो। मूं हुनखे ॾिठो त हू तरी बि रहियो हो त रछ मां मच्छी कढे बि रहियो हो। असां हिक ॿिए खे ॾिसी ॾाढा ख़ुशि थियासीं। अली नवाज़ जे कुटुंब खे किंजर खां लॾपलाण करणी पई हुई। किंजर हाणे रुॻो कराची पाणी जे तौरु फ़राहमी इस्तेमालु कई पई वई। जीअं त ढंढ मां खेनि बेदख़ल थियणो पियो हो, तंहिं करे हाणे हू समुंड मां मच्छी मारण ते मजबूर हुआ। दरिया ॾाढो महिरबान हूंदो हो, पर समुंड ॾाढो अड़ांग हो। बाबू जहिड़नि मुहाणनि खे 10-10 ॾींहं लॻातार पाणी में रहणो पवंदो हो ऐं हू ख़ुश्की ॾिसण लाइ सिकी वेंदा हुआ। 10 ॾींहं लॻातार पाणी में रहंदड़ कुझु अहिड़ा बि बदकिस्मत हूंदा हुआ जेके भारतीय नेवी जे वर चढ़ी वेंदा हुआ ऐं पोइ खेनि सालनि ताईं जेलनि में क़ैद रहणो पवंदो हो। नामहिरबान मौसम बि ख़तरनाक बणिजी वेंदी हुई। अली नवाज़ जो वॾो भाउ बि 1999 वारे सामूंडी तूफ़ान में ॿुॾी वियो हो ऐं संदसि लाश बि न मिलियो। हुननि ॿेड़ियुनि में न लाइफ जैकेट आहिनि, न ई रेडियो ऐं रोशनी जा गोला हूंदा आहिनि। बाबू ऐं संदसि कुटुंब वटि उहो ख़तरो खणण खां सवाइ ॿियो को चारो बि न हो। हू अरबी समुंड जी सतह ते तरंदा ऐं हर 2 कलाकनि खां पोइ रछ जो जाइज़ो वठंदा ऐं हथ लॻल शिकार ॿेड़ी जे तर में रखी छॾींदा हुआ। अली नवाज़ जे चाचे मूंखे ॿुधायो त जॾहिं हू दरिया मां मच्छी मारींदा हुआ त सिंधू नदी जे दरवेश उॾेरे लाल जी इबादत कंदा ऐं भेटा ॾियण वेंदा हुआ, पर जॾहिं खां हूअ समुंड ॾांहुं आया आहिनि
त संदन पीर ऐं मुर्शिद बि मटिजी चुका आहिनि। हू पाण खे मुरड़े जो औलाद सॾाइनि था। साल में हिकु भेरो हू पीर दातार जी दरगाह ते सलाम भरण ज़रूरु वेंदा आहिनि। उहो डेल्टा जो मशहूरु वली जो मक़बरो आहे, जंहिंजो उर्स बि ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां शुरू थिए थो। बाबू ऐं संस अमले खे का बि तकड़ कान हुई। हुननि खे महिनत उन वक़्तु करणी पवंदी हुई जॾहिं हूअ मूंखे दरिया जे कप ते लाहे वापसि उभारा ईंदा हुआ। असीं सुस्त रफ़्तारी सां अॻिते वधंदा रहियासीं। डेल्टा ताईं वेंदड़ समुंड जूं छाड़ूं ईंदियूं ई वेंदियूं रहियूं। असांखे रुॻो उन वक़्तु किथे बीहणो पियो थिए जॾहिं का ख़राबी पैदा थी वेंदी हुई। उन वक़्तु मूंखे बि तमर जे वणनि जे पोयां पेशाब करण जो मौक़ो मिली वेंदो हो। हू 2 कलाकनि खां पोइ गरम ऐं मिठी चांहि पीअण मामूल बणाए छॾींदा हुआ। मांझंदे लाइ अली नवाज़ मच्छीअ सुकल दाणनि जे पेट में तयारु कई। असांखे भर मां लंघंदड़ ॿेड़ियुनि मां ॿोड़ लाइ साना बि मिली विया। राति जो असां उहे तरियल साना खाधा। साहिल ते चङी मोचारी अच वञ हुई। स्कूल वेंदड़ ॿार बि नज़र आया। समुंड जे भर वारनि ॿेटनि मां बि माण्हू ॿेड़ियुनि ते कराची अची रहिया हुआ। तेज़ रफ़्तार लांचूं बि नज़र आयूं। ओचितो असांजी ॿेड़ी फासी पई। राति जो हिकु लांच लांघाउ थी। असां सां गॾु राति जी मानी बि खाधाऊं ऐं असांजी ॿेड़ी खे छिके उन पाणी में पहुचाए हलिया विया। उन लांच में टेप रिकॉर्ड बि लॻल हो जंहिं ते इंडियन गाना हली रहिया हुआ। उहो सभु कुझु अली नवाज़ जे करे थियो हो, जंहिं निंड जी हालत में झूटा खाईंदे पंखो कप में हणी छॾियो ऐं उन जा पर फासी पिया हुआ। हिकु ब्लेड बि टुटी पियो हो। डेल्टा जे इलाइक़े में सिंधु जी रफ़्तार घटि ऐं माठार वधीक हूंदी आहे ऐं वेकिरो बि वधीक आहे। उते भुरे क़िस्म जी वारी जा तह आहिनि जेके आहिस्ते आहिस्ते डेल्टा में वाध कनि था ऐं उते तमर जा घाटा वण पैदा थी पवनि था। ॾिंगे वॾे शाखनि ऐं पाड़नि वारा उहे वण जंहिंजे पाणी अंदरि वारी काठी वधीक साई हूंदी आहे ऐं संदन दाग़ लॻल खारे ऐं मिठे पाणी जो संगम ते थींदा आहिनि ऐं राति जे वक़्तु बिल्कुलु मुहाणनि वांगुरु लॻंदा आहिनि। उन्हनि वणनि जे करे दरिया जे चढ़ण लहण सबबु खाद बि थींदी आहे ऐं उहे वण लहरनि जो ज़ोर भञी विझंदा आहिनि। ॿेड़ी जूं काफ़ी शयूं भॻियूं। केतिरा ई कलाक असांखे समुंड में बीहणो पियो, पर नेठि शाम जे धुंधलके में असीं केटी बंदर अची पहुतासीं। हीउ क़दीम बंदरगाह वीरान थी चुको हो। शायदि दरिया में पाणी न हुजण करे पंहिंजी हैसियत वञाए चुको हो। असीं दरिया जे चाढ़ में दाख़िल थियासीं त उन वक़्त ताईं राति पइजी चुकी हुई। बाबू चयो त हाणे असांखे उतर तरफ़ सफ़र करे खारो छाण हलणो पवंदो। खारे छाण खे डेल्टा जो वीनस सॾियो वेंदो हो। उहो मूंखे कराची में हिकु दोस्त ॿुधायो हो जंहिं उहो शहर कॾहिं बि न ॾिठो हो। बहरहाल राति दरिया जे कंहिं ॿेड़ ते गुज़ारण खां बहितर हो त असीं सफ़र जारी रखूं। हीअ असीं वर्क वराए रहिया हुआसीं जग मशहूरु किताब सिंधु जूं सल्तनतूं जा। अवी ॿुधी रहिया हुआ प्रोग्राम कुझु वर्क किताब मां। इन ते प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सींद सिंध जी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाए छन। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथा छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां। सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिकु मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथा छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ
सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।